का जी हो गई सब ठीक से हो गई नु। हाँ हाँ कौन रुपया भाई राहुल कौन रुपया 300 ठीक बा चली शाम के दुकान पाओ तनी हिसाब हो जाई। ठीक बा पहले के सबसे क्लियर बा नु पहले के पैसा सब। हाँ सब पहले के ठीक है बा। हाँ तो ठीक बा चली हिसाब हो जाई। ठीक बा ई कहां रह गेले से खेते में मारा सका रे। अरे हो गई अरे जल्दी जल्दी वो टाइम खत्म होता है। ओए हेलो आने आओ हम मालिक आ गई नी। मालिक बुलाओ तो जल्दी काम उड़ी आ गए चल जाओ घरे। हाँ मालिक बुलाई नहीं हो गई। हाँ सब हो गए तनी सा रह गेल बा तुम लोग का घरे से फोन आइल बा तनी आटा उटा नहीं पहले रोक दे खेतवा होई तो हो गेल बा कोना बा उहल रोक दे बा ये तो रात खराब लागेला। अब काम छोड़ के बीच में घरे भाग जालिस ना रौरे न बोलाई नहीं हम तो सब कह देले लेकिन अपन पाटा ठीक हम कहले हो गल त कहले के हो गल। हां सब हो गेल बा देखिए हम अपन पाटा पूरा रोक दे ठीक बा ले पैसा आई का दिक्कत बा सब ठीक बा आटा नहीं के घरे बोलैली हम मलकिनी 250 से हो जाई नु मालिक 250 के जमाना बा ई बताई अभी सबकर पैसा बाकी बा ठीक बा तो मालिक हमार बाकी उधर मलकिनी सुनो हम कहत नहीं आई लेबो तो ल आ ना लेबो तो अपना घरे जा ठीक बा हमर काम हो जाई। मालिक 50 जन लेबर बा काम करेला खेत में धान रोपे वाला बताई जमाना बा अब पहले देखो उतना रहे तो हम क्या करी हम ही घंटा किन दी सब रौड़े न मलिकार बनी रौड़े से कमा के हां तो मलिकार बनी त चुपचाप ल 250 रुपया लेबो तो ल आना तो अपना घर जाके पड़ हमरा काम करे तो अब हमनी के त काम कर देले बनी सब मालिक देखत नहीं कहां जमाना चल गए पहले जमाना चल गए तो हमनी क्या करी सो 60 रुपए तेल में मतलब 170 रुपए तेल हो गल करुआ मालिक। अरे यार ठीक बा जा अपन काम कर ठीक और औरो काम बा हमरा कुछो बढ़ा के दे अब 1 रुपया को चवन्नी ना दे मलकिनिया डांटे लगी मालिक एगो चवन्नी ना देम चवन्नी एगो बात समझ लो याद कर ऐसे करे के होई त हमरा खेत में मत है तू। अच्छा ठीक बा मालिक हां तारा के हम समझाए तनी पहले बहुत तो किस चीज करत रहा पैसा खाती ना मालिक जमाना किस करावता हम का जमाना करावता जमान लाओ तो हमरा से तू ना मालिक हम चुपचाप पैसा ला अपना घर जाता अपना घरे। ठीक बा मालिक चलते नहीं हां जा चुपचाप घरे अपना काम खानी काम ना कोइला पैसा के तेरा ही बेस्ट और रहा तारा मेरे ढेर पैसा तार बावे लाइसेंस लेबर तो दिमाग खराब करे तारा बताई 250 के जमाना बा 500 मिलता है 250 धरा देले काम कइला के बाद बताई रुक देखा कितना पैसा बा देखा या भाई कितना में बताओ ना अब हां में धान रोप के भाई मिलल बा ए पैसा दिखा पैसा कितना बा मालिक ये तो बा पैसा दिखाओ ए मालिक पैसा आटा ले मार लगी मालिक पैसा दे दी नहीं आटा ले बच्चा बाऊ से घर में अरे मालिक आटा ले नहीं जो तू ए मालिक ना जीबो दे दी जा जाई भाई चाहता चलो भाग चलो जा जा काजी इतना लेट को के आओ तनी घर में आटा नहीं के लइका रुआ तरन से आटा चावल के का खाना बना के दी का करी पैसा निसुआ में मजदूरी कोई नहीं हो 500 के जगह तारा 250 धरैलक हो कहते कि लेवे के बाद तो लो ना तो जा तारा से ढेर मजदूरा मिल जाई वो 250 लेके गिनते आवत नहीं राह में 4 गो मिल के अब पैसा भी छीन लेलन सो जा तू कोनो काम के नहीं खा हमर लइका एबरा उपासा सुतिया से तारा जैसन आदमी के चुल्लू बाडू मरे के चाहे तो का करी हम जान के छिनवा देनी हो जान के तू कोनो तारा से 4 गो जीत गइल हन सो ऐसे भैंसा लेखा दे लेके तारा से कुछ ना भइल 4 गो मिल जातो तो तू पार पाजी बुका हैं